धमतरी के गंगरेल बांध के तीर के जंगल म तार के फांदा म फंसे हुए मादा भालू के होइस मौत। वन विभाग ह करत हे जांच। धमतरी वन मंडल म गंगरेल बांध ले सटे पहाड़ी के जंगली इलाका म काली एक मादा भालू के मौत हो गिस। बताय गे हे कि ये मादा भालू ह क्लच वायर ले फंसे फंदा म फंस गे रिहिस हे, जेखर ले ओखर मौत हो गे। ये इलाका म नीलगाय, तेंदुआ अउ सुअर बहुत बड़ी संख्या म पाए जाथे। ग्रामीण मन इनखर ले बचे बर क्लच वायर के फंदा बना के रखे रहिथे। फेर काली ओमा एक मादा भालू फंस गिस, जेखर ले ओखर मौत हो गिस हे। वन विभाग ल ये फंदा के बारे में जानकारी तो हवे, फेर अभी तक ग्रामीण मन के खिलाफ कोनो कार्रवाई नइ करे गे हे। उहें, बीट गार्ड मन ल घलो ये फंदा के बारे में पता रहिथे, फेर उहू मन ग्रामीण मन के बारे में कोनो शिकायत अभी तक के वन विभाग म दर्ज नइ कराए हें। ए जंगली सुअर बर खेले रहिसे फांदा, ओमे फंस गे। डांगी माचा मोड़ में। 2-3 साल। अब गलत पता नहीं है कौन खेले थे। हाँ, होते रहते ना बीच बीच में, पता नहीं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।